आपो मन के घर टूटे? हाँ, हमार घर ला तोड़ दे हे। अउ बिना नोटिस के तीन बार नोटिस ये मन ला मिल चुके रहिस हे, लेकिन बहुत झन ला नोटिस नहीं मिले, विदाउट नोटिस एकर मन के घर ला तोड़े गे, हमरो घर ला तोड़े। अउ सिविल इंजीनियर पढ़ाई करे हूँ, कानून ला भी जानता हूँ, और दोनों माध्यम से मैं जब देखे हूँ तो निश्चित रूप से रियल में ही ये शासन प्रशासन जो छत्तीसगढ़ सुशासन सरकार है, वो गैर कानूनी रूप से, अवैध रूप से एकर मन के घर ला तोड़े हे, जेकर न्याय दिलाए बर मैं ह लगातार एक पढ़ी लिखी बेटी होए के नाते मैं लड़ाई लड़त हूँ। नया रायपुर में घर कहाँ, वो तो रहे के भी जगह हे नहीं है, एक ठो रूम दे हे। हमन ह 14 फैमिली हवन, सास ससुर, मोर जेठ जेठानी, अउ हमन, मोर तीन झन बच्चा, मोर जेठानी तीन झन, तो एक ठो रूम में ओतना झन कैसे रहिबो, तेला पूछा मैं हा। नकटी गांव म घर ल टूटे कम से कम एक महीना हो गे, अउ एक महीना के बाद भी जोन गांव वाला हवय, जेकर घर टूटे हे, उमन देख सकत हो कि झोपड़ी जैसे बना के कन हवय, अउ अभी भी हमर मन के घर बनाए के दे जाए के मांग करत हवय। सीधा जोन गांव वाला हवय, ओकर से बातचीत करथन कि आप मन ला एकन कतेक दिन हो गे एकन अइसने कुंदरा बना के रहत? हमन ला एक महीना हो गे, हमर घर ला टूटे, एक महीना एक दिन हो गे हमर घर टूटे। हमर घर नोटिस नहीं आ रहिस हे, दो तीन बार नोटिस दे, तभो नोटिस नहीं आ रहिस हे, ओ दिन नोटिस चिपकाइस तभो नहीं आ रहिस हे, फिर भी हमर घर ला टोरिस हे। हमर घर ला टोरिस ना, त हमन नया रायपुर में गे हन जगह दिही कहिके, त हाँ, तोर नाम में नोटिस नहीं आए हे, वहाँ नाम नहीं है कि हमन ला नहीं दिस हे। मतलब जब सबके घर टूटिस त नोटिस आ रहिस, तोर नाम नहीं रहिस? मोर नाम नहीं है कि नहीं दिस हे। त तोला नवा रायपुर में घलो घर नहीं मिले? नहीं मिले मोर घर। त कहाँ रहथस अभी? अभी अइसने रहिथन। अउ घर टूट गे? हाँ, घर टूट गे। आपो मन के घर टूट गे? हाँ, हमार घर ला तोड़ दे हे। अउ बिना नोटिस के तीन बार नोटिस ये मन ला मिल चुके रहिस हे, लेकिन बहुत झन ला नोटिस नहीं मिले, विदाउट नोटिस एकर मन के घर ला तोड़े गे, हमरो घर ला तोड़े। अउ जब मैं नया रायपुर में गे रहे हूँ, वहाँ वो जो विधायक मन हे, उनकर मन से भी मैं बात करे हूँ, जो मन यहाँ तोड़े बर आए रहिस, उकर मन से, तो मन बोलथे, "तुम्हारा नाम नहीं है एमा लिस्ट में, तो तुमन ला घर नहीं मिला," करके बोल दिस सीधा। हमें पूछे हूँ, "आप मन के नाम का है? आप मन ह अगर बोलत हव लिस्ट में नाम नहीं है, त आप मन के नाम बतावा," ऐसे कहिके। त मैं काबर नाम बताऊँ, ते कोन हरस, ऐसे कहिके मोला बोल दिस, वहाँ से भगा दिस मोला, त मैं वापस आ गया। मतलब कहे जाथे कि नकटी गांव में 85 घर टूटे हे, त 85 घर टूटे ओमा आप मन के घर के नाम अउ कुछ नहीं रहिस? नहीं, लिस्ट में नाम ही नहीं रहिस हे। बिजली बिल प्रॉपर हमन पटात रहे हन हर महीना। अभी मैं मोर घर ला दिखा दूँ, नाला के पास में मोर घर बने हे, वही पूरा तोड़ दिस ओ घर ला। हमन 30-35 साल से वहाँ खेती किसानी करत रहे हन। पूरा हमन गर्मी बस में वहाँ नहीं रहत रहे, बाकी हर टाइम में हमन वहाँ रहत रहे, चना वना हर चीज वहाँ पे लगात रहे। हाँ। अब मतलब बता देत हूँ कि नकटी गांव टूटे के, 85 घर टूटे के कइसे आंकड़ा आ रहिस, लेकिन गांव वाला मन ह बतात हवय कि आंकड़ा के ओकर से ज्यादा भी घर टूटे हे, मतलब कि कोई नोटिस नहीं रहिस हे, नोटिस में नाम नहीं रहिस हवय, फिर भी घर टूटे कहात हवय। अउ अभी बिजली बिल ला पकड़ के आप मन हवव, ए बिजली बिल ह कब तक पहुंचिस आप मन कर? ए ह 15 तारीख के आहे बिजली बिल ह। 15 तारीख? हाँ। त आप मन के तो अवैध हे कथे जगह ह, त मीटर कैसे लगिस हवय? मीटर वही तो हमला पूछना है शासन प्रशासन से कि अवैध बोलत हे त मीटर कैसे लगाइस हे, नल जल के सुविधा हे अउ यहाँ लाइन के सुविधा हे, अउ मीटर ला तो उखाड़ के ले गे, पहली घर टूटे से पहली उखाड़िस हे, हमन ह लाइटे नहीं चलाहन त हमन ला बिजली बिल कहाँ से देवत हे? मतलब आप मन के जोन बिल होही, जो पहली आप मन ह यूज करे रहे, ओकर बिल आप मन तक पहुंचे हवय? नहीं, ये अभी इही महीना के बिल हरे हे, सातवां महीना के। हाँ। टूटे घर व टूटे के बाद? घर टूटे के, घर बाद के टूटे के दे, यानी कि ये बिल हरे। घर ला तोड़ दिस, लेकिन बिजली बिल ला काबर भेजत हे? हमन ह जलाए भी नहीं आन, अउ यहाँ तंबू में हावन, त हमन लाइट कहाँ से जलात हन? लाइन ला तो पहली से काट दिस, अउ बिजली बिल ला भेजत हे। तब मन ह बिल ला पटाहू कि नहीं पटाहू? हमन काबर पटाबो? हमर घर ला बना के देवय अउ मीटर ला ठोकय अउ बिजली बिल नहीं पटाबो तब बोलही। बिजली बिल ला पटाबो, घर ला अगर बना के दिही त। आप मन ला एक महीना हो गया आप मन के घर ला टूटे सबके, त आप मन के भी अब बरसात के समय चलत हे, तबियत खराब हो जाथे, अउ कुछ समस्या आत होही, त आप मन के खर्चा पानी कैसे चलत होही, खाना पीना खर्चा पानी कैसे चलत होही? खाना पीना तो ये दे भैया मन हा जो सहयोग दिस हे, तिही मा अभी खाना पीना ल बनात हन, अउ खर्चा का ये दे करत हन इसने सरकारी हॉस्पिटल, इहाँ स्वास्थ्य केंद्र, उनसे दवाई पानी लावत हन, अउ कहाँ सरकार, ये प्राइवेट में जा नहीं सकन अभी। घर ला लइका लोग के घलो खर्चा होथे, काबर कि काम धाम में जात नहीं हो, त कहीं से पैसा वैसा आत आप मन कना कि आप मन ऐसे गुजर बसर करत? नहीं आथे पैसा वैसा, कहाँ से पैसा आही? सबे घर तो पूरा टूट गे, अउ यहाँ बैठे हन एक महीना से, त कहाँ से पैसा आही? तब अभी बरसात चलत हे, तबियत खराब होही त कैसे करबे दाई तें? बिजली बिल ला लेके आप मन ह का कहना चाहू कि पटाहू कि नहीं पटाहू कि का करहू आगे? ये बिजली बिल ला त हमन पटावन नहीं, हमर अनुमति के बिना हमर बिजली बिल ला ते काट के लेगे हे। ओ दिन पानी बर भी हमन तरस गे हेवन, अउ हमर मकान ला बना के दिही ना, तब ये बिजली बिल पटही, अन्यथा नहीं पटाय। तभी अउ कब तक रहो एकना, कब तक आप मन ऐसे बैठे रहो? जब तक हमर मन के न्याय नहीं मिली, हमर मांग पूरा नहीं होही, तब तक हमन इहाँ धरना प्रदर्शन करबो। अउ ज्यादा हमर मन के करही दे, बिजली बिल के ला हमर मन के नहीं करही, आइस नहीं कर, तब हमन हा ये वीआईपी रोड में जाके धरना प्रदर्शन फिर बैठबो हमन हा। अब मतलब बता देत हव कि यहाँ पार्वती साहू नाम के हवय, जेकर घर टूटे हवय, ओह 17 दिन ला भूख हड़ताल में हवय। आप मन ह देख सकत हव कि एकना लेटे हवय, अउ 17 दिन से कुछ खाए पिए नहीं के, कइसे गांव वाला मन के कहना हवय, अउ लेटे हवय। सीधा बातचीत करथन कि ओकर का मांग हवय अउ वो कब तक अइसने भूख हड़ताल में रही, बातचीत करके जानथन। आप मन ला कतेक दिन होगे भूख हड़ताल में? आज 17 दिन होगे। मैं नकटी गांव के पीड़ित परिवार ला के न्याय दिलाए बर पांच सूत्री मांग लेके बैठे हूँ। का का हे पांच सूत्री मांग में? मोर पहला मांग है कि एकर मन के घर ल तोड़े, वहीं पे यथावत एमन ला मकान बना के दे। और दूसरा ये है कि एमन ला क्षतिपूर्ति मुआवजा दे, एकर कर्ज ला माफ करे। और ये है कि पीएम आवास गैर कानूनी रूप से बने का, तो ओकर जांच होए और जो अधिकारी कर्मचारी दोषी पाए जात ओकर ऊपर उचित कार्रवाई करे। और जो गौ हत्या जो होए, जो मलमा घर ला तोड़त समय जो मलमा में दब के गाय मन के जो हत्या होए, ओकरो जांच और कार्रवाई होए। और जो अज्ञात लोगों के नाम से जो एफआईआर दर्ज करे गए, वो एफआईआर ला समाप्त करे। ऐसे मोर पांच सूत्री मांग ला लेके मैं अनिश्चितकालीन आमरण अनशन भूख हड़ताल में हूँ। और ये मांग ला जब तक मोर पूरा नहीं करी, तब तक मैं यहाँ भूख हड़ताल में बैठे रहूँ। और मैं बहुत जल्द ही, अभी तो पानी लेत हूँ, अब पानी ला भी मैं त्याग कर दूँ। एफआईआर काकर ऊपर होए? एमा का कहू एफआईआर ला लेके? जो जब पीड़ित, जेकर घर मन ला तोड़त रहिस हे शासन प्रशासन गैर कानूनी रूप से, ते गांव के मन ह जेकर घर ला तोड़े मन विरोध प्रदर्शन करत रहिस हे, तो ओकर मन के नाम से, अज्ञात लोग के नाम से शासन प्रशासन एफआईआर दर्ज करे, वो एफआईआर ला समाप्त करे के मैं मांग करत हूँ। और मोर ये पांच सूत्री मांग ला पूरा नहीं करी, तो मैं यहीं पे अगर एकर मन के न्याय के लिए मोला अगर शरीर के त्याग करे ल पड़ी, तो मैं त्याग करे बर तैयार हूँ। एमा आपो के घर टूटे हवय? नहीं, मोर घर नहीं टूटे हे। मैं एक सिविल इंजीनियर पढ़ाई करे हूँ, कानून ला भी जानत हूँ, और दोनों माध्यम से मैं जब देखे हूँ, तो निश्चित रूप से रियल में ही ये शासन प्रशासन, जो छत्तीसगढ़ सुशासन सरकार है, वो गैर कानूनी रूप से, अवैध रूप से एकर मन के घर ला तोड़े हे, जेकर न्याय दिलाए बर मैं लगातार एक पढ़ी लिखी बेटी होए के नाते मैं लड़ाई लड़त हूँ। और आज 17 दिन हो गए मैं भूख हड़ताल में अनिश्चितकालीन आमरण अनशन में बैठे हूँ। एकर पहली मैं लोहारीडीह में जब घटना होइस आगजनी कांड, तो वहाँ भी 10 दिन के आमरण अनशन करे रहे और पीड़ित परिवार ला निश्चित न्याय मिले रहिस हे। और मैं विश्वास हे अभी भी मोला कि यहाँ नकटी गांव के भी पीड़ित परिवार ला जल्द से जल्द न्याय मिली। मैं इसे आप सब मन ला आश्वासन देता हूँ। अब आप सबसे अनुरोध करत हूँ कि इस लड़ाई में आप मन अधिक से अधिक सम्मिलित होकर इस लड़ाई में सहयोग समर्थन प्रदान करें। कहना ये है कि गांव के नो हवय, लेकिन फिर भी कहा जात हवय कि 17 दिन ले भूख हड़ताल में बैठे हुए हे। अइसन पूरा गांव के लोगन मन ह देख सकत हव कि कैसे झोपड़ी जैसे बनाए गे हवय, अउ ये झोपड़ी में एक महीना से गांव के मन ह रहत हवय। ये देखत हव कि इही जगह उनकर मन के सोना रथे, अउ सीधा वो बैठे ओ लोगन मन से बातचीत करथन कि का का आप मन के मांग हवय। देख दीदी, मोर मांग है कि हमर साहू समाज के बेटी हरे, बहिनी हरे, तेकर बर अभी कोई नहीं आ देखे बर। त मैं ह ना हमर साहू समाज के, महू साहू हरव, साहू समाज के बेटी हव, काकरो बहू हरव, त मैं अतके कहत हव कि हमर साहू समाज के अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आए अउ हमर सन यहाँ आके बैठे अउ हमर मन के थोड़ा सहायता करे। अउ हमर मन के देख ना दीदी, घर ला फोड़े एक महीना हो गे, अउ घर में दूसरे अभी किराया में रहत हन दीदी, 4000, 5000, छोटे छोटे बच्चा है, गरीब मनखे, यहाँ किराया पैसा ल देबो। अउ तो आप मन ला तो नया रायपुर में घर दे गे ना? नया रायपुर में घर कहाँ, वो तो रहे के भी जगह है नहीं है, एक ठोक रूम दे हे। हमन ह 14 फैमिली हवन, सास ससुर, मोर जेठ जेठानी, अउ हमन, मोर तीन झन बच्चा, मोर जेठानी के तीन झन, तो एक ठोक रूम में ओतना झन कैसे रहिबो, तेला पूछा मैं हा। तो आप मन किराया में कहाँ हो? बस्ती में रहिथन, किराया में। बस्ती में? हाँ। तो आप मन सब यहाँ बैठे हो, तो खर्चा पानी पैसा कहाँ वही तो कहा था, यहाँ बैठा था ना, काम धाम में नहीं जाता ना, बिजली बिल ला भेज दे, बिजली बिल ला भेज के अउ हमन ला एकदम पूरा परेशान कर दे सरकार ह। ना एक बार देखे ल भी नहीं आत। अतना दिन हो गए कि हमन बोलत हन कि हमर घर ला यहीं नकटी गांव में दे, बना के दे, ओकर मुआवजा दे, वो उही से मतलब दो मांगत हन, मांग करत हन, ओतको नहीं। अउ देख ना, अतना दिन हो गे, छोटे छोटे लोग लइका धर के बैठे हन यहाँ। अउ एकदम बरसात के दिन हे, मच्छर के भी हे, अउ सांप डेरू के भी। तो बस वही मन हम आके हमर मन के मांग ला पूरा कर दे, या हमन ला यही जगह दे दे, बस हमन ओतकेच कहत हन। मतलब गांव के लोगन मन ह अभी एक महीना ले यहाँ बैठे हवय, अउ जब नया रायपुर म घर दे गे हे, ओ घर ह छोटे कहिके कहात हे कि गांव वाला मन ह बस्ती म किराया म रहत हव। लेकिन सवाल यहाँ पे ये भी उठथे कि अतना दिन हो गे यहाँ पे बैठे, काम धाम म नहीं जात हवय, त किराया बर पैसा कहाँ लावत हवय? अउ ये जोन ग्रामीण हवय, एकर मांग ह कब तक पूरा होथे, देखने वाला रही। फिलहाल ये पूरा वीडियो ला लेके आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताओ। अउ वैसे ही खबर के लिए सोचे भास्कर के संग जुड़े रहो।